सोशल मीडिया हिन जदीद दौर जी ज़रूरत भी आहे, तक़ाज़ा बि आहे ऐं हर माण्हूअ जे हथ में हिकु अहिड़ो हथियारु आहे जंहिंसां हू पंहिंजे हक़नि जी बि ॻाल्हि करे थो ऐं कंहिंजी इज़त मजरूह बि करे सघे थो। हीउ जेको दौरु आहे जंहिंमें असां हलूं था पिया, हर माण्हूअ जे हथ में का न का हिकु मोबाइल हूंदी आहे जंहिंसां हू नंढियूं वॾियूं ॻाल्हियूं रिकॉर्ड करे कंहिंजी इज़त नफ़्स खे डावाडोल बि करे सघे थो ऐं कंहिं माण्हूअ खे अॻिते बि वधाए सघे थो। इन सोशल मीडिया जो असरु असां ते अहिड़ो पियो आहे जो नंढड़ा ॿार ॾिसंदव त उहे बि इन मोबाइल में कंधु झुकायूं फिरंदा था वञनि पिया ऐं उन्हनि जो कंहिं बि क़िस्म जो ध्यानु पढ़ाईअ ॾांहुं कोन आहे। सोशल मीडिया असांजे लाइ अहम ज़रूरत बणिजी वई आहे। माण्हू कंहिं शइ खां या इवन खाधे खां सवाइ सॼो ॾींहुं गुज़ारे सघे थो, पर जेकॾहिं कॾहिं बि के सिग्नल जाम आहिनि या सिग्नल्स नथा अचनि पिया त माण्हू बेचैन थी वञे थो, परेशान थी वञे थो। निंड मां माण्हू जीअं ई उथे थो त पंहिंजो मोबाइल ते मैसेज ॾिसे थो या फेसबुक ते लाइक्स ॾिसे थो या ट्विटर ते फॉलोअर्स ॾिसे थो या यूट्यूब ते को न को वीडियो ॾिसे थो ऐं उनजो असरु उनजी ज़िंदगीअ ते पइजी रहियो आहे। जेको माण्हू उनखे सही नमूने सां इस्तेमालु करे थो त उहो दुनिया जे तक़ाज़ाउनि सां पंहिंजी विख वधाए थो, पर घणा माण्हू ज़हनी डिप्रेशन में फासंदा वञनि था पिया छो जो हुन में अहिड़े क़िस्म जूं ख़बरूं आहिनि जेके असांखे सॼो ॾींहुं परेशान कनि थियूं। कंहिंसां कंहिं सख़्तीअ सां ॻाल्हायो, कंहिंखे को नुक़सानु पहुतो या इवन एसि ताईं जो उन जो असरु असांजे ईंदड़ नसुल ताईं अहिड़ो ख़राबु पइजी रहियो आहे जो उनखे बयानु नथो करे सघिजे। कंहिं हद ताईं सोशल मीडिया खे इस्तेमालु करे माण्हू कुझु न कुझु फ़ाइदो वठी सघे थो, वरना ही सोशल मीडिया हिकु अहिड़ो ॼार आहे जंहिंमें जेको हर कंहिंखे फासाईंदो वञे थो ऐं नुक़सानु पहुचाईंदो रहे थो।